अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स। आज मैं आपको उर्दू में मकालमा तहरीर करने के लिए अहम बातें बताऊंगी। वो अहम बातें कौन सी हैं, उनमें से बहुत से कुछ तो अल्फाज की इमला की गलती है और कुछ रमूज़ व औक़ाफ़ हैं। जब बच्चा मकालमा तहरीर करता है तो इन बातों का ख्याल नहीं रखता, जिसकी वजह से उनके मार्क्स कट जाते हैं। और जो बातें मैं बताऊंगी, अगर एक बच्चा उन बातों को पेश नज़र रखेगा तो बहुत अच्छा मुकालमा तहरीर कर सकेगा और बोर्ड में उसके मार्क्स अच्छे आएंगे। सबसे पहली गलती जो बच्चे करते हैं वो अस्सलाम वालेकुम की करते हैं। अक्सर बच्चे अस्सलाम वालेकुम का लफ्ज़ जो है वो सही नहीं लिखते। अस्सलाम वालेकुम का सही लफ्ज़ जो है वो ये है, अलिफ के बाद लाम और फिर सी। लेकिन बच्चे ये गलती करते हैं, अलिफ के बाद सीन डाल देते हैं, सीन लिखते हैं। तो ये लफ्ज़ जो है नंबर 2 पे ये गलत है, ये सही लफ्ज़ नहीं है। दुरुस्त लफ्ज़ जो है वो ये पहले वाला लफ्ज़ अस्सलामु अलैकुम। इस तरह दूसरी गलती जो बच्चे करते हैं वो ये करते हैं कि अस्सलामु अलैकुम के दरमियान वाउल का हरफ जो है वो डाल देते हैं, ये भी गलत है। लिहाजा बच्चों को ये गलतियाँ नहीं करनी चाहिए। जब वो अस्सलाम वालेकुम का लफ्ज़ लिखें, एक तो अलिफ के बाद लाम लिखना ना भूलें और दूसरा ये वाव की गलती जो है वो ना करें। इस तरह से दूसरे नंबर पे जो आता है वो वालेकुम अस्सलाम। अक्सर बच्चे इसके लिखने में भी गलतियाँ कर देते हैं, ये इमला की गलती आती है। इसमें वाव के बाद अक्सर बच्चे अलिफ लिख देते हैं, ये सही लफ्ज़ नहीं है। वाव के बाद जो है अलिफ का लफ्ज़ नहीं आता, तो अगर इस तरह से ये वालेकुम अस्सलाम लिखा जाए तो ये दुरुस्त लफ्ज़ है। अस्सलाम वालेकुम का ज़िक्र मैंने सबसे पहले इसलिए किया है कि मुकालमा तहरीर करते हुए अस्सलाम वालेकुम का लफ्ज़ सबसे पहले आता है। जब बच्चा एक मुकालमा तहरीर करते हुए सबसे पहले अस्सलाम वालेकुम की गलती कर देता है तो चेक करने वाला रेड पेन से उसे मार्क कर देता है। सबसे पहला बुरा असर जो है एक बच्चे का चेक करने वाले पर यहीं से पड़ता है कि उसने अस्सलाम वालेकुम का लफ्ज़ सही नहीं लिखा है। अगर ये लफ्ज़ सही लिखा है तो उसको बाकी जो है वो ये सोचा जा सकता है कि बच्चों की इमला सही है, उसने इतनी ज़्यादा गलतियाँ नहीं की हैं। नंबर 2 पे जो बच्चे अक्सर गलती करते हैं, अस्सलाम वालेकुम के बाद तफसीलिया की अलामत, जो अलामत ये है 2 डॉट और 1 डैश, ये लिखना नहीं भूलना चाहिए। अक्सर बच्चे अस्सलाम वालेकुम का लफ्ज़ लिख देते हैं, उसके बाद कोई अलामत नहीं लिखते। ये रमूज़ व औक़ाफ़ है, ये बच्चे को याद करने चाहिए, ये बच्चे को पेश नज़र रखना चाहिए कि कौन सी अलामत किस जगह पे आती है, किस जगह पे इनको अलामतों का इस्तेमाल करना है। मसलन अस्सलाम वालेकुम के बाद ये तफसीलिया की अलामत है, ये बच्चे को लिखनी चाहिए। अब नंबर 2 पे जो बात आती है, नंबर 3 पे जो बात आती है, अगर फ़िक्रे में किसी को मुखातिब किया गया हो, किसी को बुलाया गया हो, तो फिर ख़ताबिया अलामत लिखना नहीं भूलना चाहिए। ख़ताबिया की अलामत ये है, खड़ी डैश और उसके नीचे एक नुक्ता आता है, ये बच्चे को लिखना चाहिए। जैसे अरे बहन और उसके बाद ये ख़ताबिया की अलामत मैं मिसाल दे के भी आपको बताती हूँ कि मिसाल जो है वो क्या है। मसलन बच्चा जो है लिखता है यास्मीन बहन, यास्मीन बहन लिखा है, तो इसके बाद जो अलामत आएगी ये ख़ताबिया की अलामत है। नंबर 4 पे जो जिक्र करेंगे, अगर जुमला सवालिया हो तो सवालिया अलामत लिखनी नहीं भूलनी चाहिए। अलामत जो है वो सवालिया ये है और उर्दू में इसका रुख इस तरह होता है, ये बच्चों को लिखना नहीं भूलना चाहिए। मिसाल इसकी ये है कि आपका क्या हाल है, तो इसके बाद ये सवालिया अलामत लगानी चाहिए। नंबर 5, मुकालमा लिखते वक्त बातचीत करने वालों के नाम दाएं तरफ लिखने चाहिए और नाम के बाद ये 2 डॉट जो हैं ये अलामत लिखना ना भूलें। अक्सर बच्चे डैश डाल देते हैं, अक्सर बच्चे 2 डॉट डाल के आगे एक डैश डाल देते हैं, ये सही नहीं है। ये अक्सर मुकालमों में आप जब बुक्स में पढ़ोगे तो ये अलामत लिखी हुई होती है, इनका भी आपने ख्याल रखना
ہوتا ہے۔ جب بچے ان رموز و اوقاف کا خیال رکھیں گے تو پڑھنے والے پہ ایک اچھا اثر پڑتا ہے اور وہ اچھے نمبر دینے پہ مجبور ہو جاتا ہے۔ اس طرح نمبر 6 پہ ہم بات کرتے ہیں کہ غیر ضروری باتیں نہ لکھیں۔ ہر کردار کو بات چیت کے لیے برابر موقع ملنا چاہیے۔ ایسا نہیں ہے کہ ایک بچے کے مکالمے بہت لمبے لمبے ہیں اور دوسرے کے ہاں یا نا میں ہیں، تو ایسا بھی نہیں ہونا چاہیے۔ اب نمبر 7 کی بات کرتے ہیں۔ نمبر 7 پہ آتے ہیں مکالمہ موضوع کے مطابق ہونا چاہیے۔ اکثر بچے جو ہے وہ موضوع سے ہٹ جاتے ہیں، تو جو موضوع دیا، اگر مہنگائی کا موضوع دیا ہے کہ دو دوستوں کے درمیان مہنگائی کے موضوع پر مکالمہ لکھے، تو اکثر بچے جو ہے وہ بے روزگاری کا مکالمہ تحریر کر رہے ہوتے ہیں، یا اگر بے روزگاری کا مکالمہ ہے تو وہ مہنگائی کا رونا رو رہے ہوتے ہیں۔ اس طرح سے چیک کرنے والا جو ہے وہ یہ کرتا ہے کہ ای-ریلیونٹ لکھ کے نمبر جو ہے وہ کاٹ دیتا ہے، 1 یا 2 نمبر اس کے دیے جاتے ہیں۔ اس چیز کا بھی بچوں کو بہت خیال رکھنا چاہیے، یہ نہیں کہ اوٹ پٹانگ ادھر ادھر کی باتیں جو ہیں وہ مکالمے میں شامل کر دی جائیں۔ تو اس طرح سے جو ایک چیک کرنے والا ہوتا ہے اس کو پتہ چل جاتا ہے کہ بچے کو آتا جاتا کچھ بھی نہیں ہے، تو وہ 1 آدھ 2 نمبر دے کے فارغ اسے کر دیتا ہے۔ لیکن ایک اچھا مکالمہ تحریر کیا ہو تو 7 سے 8 نمبر جو ہیں وہ بچوں کو مل جاتے ہیں۔ ہینڈ رائٹنگ کا بھی بہت اثر ہوتا ہے۔ بہرحال اس کے علیحدہ سے ایک جب چیک کرنے والا چیک کرتا ہے، دیکھتا ہے کہ بچے نے بڑی خوبصورت ہینڈ رائٹنگ میں مکالمہ تحریر کیا ہے، بورڈ مارکر کا جو ہے وہ مارکر جو ہے اس کا استعمال کیا ہے جہاں جہاں اس کی ضرورت ہے۔ اب نمبر 8 پہ میں بات کرتی ہوں، بڑے بڑے پیراگراف کی صورت میں بات نہیں کرنی چاہیے۔ چھوٹے چھوٹے فقروں میں بات مکمل کرنے کی کوشش کریں۔ اکثر ایسا ہوتا ہے کہ بچوں نے بڑے بڑے مکالمے جو ہیں وہ لکھے ہوتے ہیں، بڑے بڑے پیراگراف کی صورت بنا دی گئی ہوتی ہے، تو ایک چیک کرنے والا کیا کرتا ہے، اسے لکھتا ہے کہ پیراگراف۔ مکالمے میں ایسا ہونا چاہیے کہ چھوٹے چھوٹے جملے ہوں، چند ایک لائنوں میں 1-2 لائنوں میں بات کر کے مکمل کرے اور دوسرے کردار کو جو ہے وہ موقع دے۔ اگر ان باتوں کو پیش نظر رکھا جائے گا تو ایک بچہ جو ہے بڑا اچھا مکالمہ تحریر کر پائے گا اور چیک کرنے والا جو ہے وہ اسے اچھے نمبر دے گا۔ امید ہے کہ بچوں کو میری بہت سی باتیں جو ہیں وہ سمجھ میں آ گئی ہوں گی۔ اگر وہ ان باتوں کو پیش نظر رکھیں گے اور اچھا مکالمہ تحریر کریں گے تو انہیں بورڈ میں اچھے مارکس ملیں گے۔ نہ صرف بورڈ میں اچھے نمبر ملیں گے بلکہ جب وہ کلاس میں کوئی ٹیسٹ وغیرہ کریں گے یا ویسے کوئی رائٹنگ وغیرہ کریں گے تو جب ٹیچر دیکھے گا تو وہ بھی ان کو اچھے مارکس ہی دے گا۔ اچھا جی، اللہ